ॻोठ नेबाड़ो सांद जो नौजवान शाइर शफ़ी सांद पंहिंजे प्यारे पीरी जी यादि में पंहिंजे अंदर जा अहसास लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पीरी, वसकारा थी विया, मींहं वसी विया, मोरन रक़्स थी विया, गड्डी भिट ते जोड़ घुमण लाइ अची विया, मगर तूं न मोटे। हा मगर तूं न मोटे, तुंहिंजी जुदाई जो हाणे हिकिड़ो पल बि मूंखे सालनि जीअं लॻे थो। हा मुंहिंजा प्यारा पीरी, तोखे नाहे पतो त तोसां केतिरी मुंहिंजी मोहबत आहे, केतिरी चाहत आहे। बसि हिन ज़ालिम ज़माने असांखे जुदा त करे छॾियो, पर जुदा थियण सां कॾहिं बि प्यारु नाहे घटिजंदो। हा मुंहिंजा पीरी, जुदा थियण सां कॾहिं बि प्यारु नाहे घटिजंदो, मोहबत अञा बि वधंदी आहे। हीउ ज़ालिम ज़मानो जीअं तोखे ऐं मूंखे धार करे छॾियो। अॼु तूं मुंहिंजे मुंहुं ॾिसण लाइ सिकी पियो ऐं आउं तुंहिंजे मुंहुं ॾिसण लाइ सिकां पियो। उहे ॾींहं यादि अचनि था जॾहिं चांडोकी रातियुनि में राति गुज़री वेंदी हुई ऐं पंहिंजी कचहरी कोन खुटंदी हुई। पंहिंजी मोहबतुनि जा किसा, पंहिंजी चाहतुनि जा किसा सॼे ॻोठ में हलण लॻा हुआ। हर माण्हू पाण ते सड़ण लॻो हो। पंहिंजी सची मोहबत, पंहिंजी सची चाहत ते दुश्मननि वार कयो ऐं हर माण्हू जो इहो ई ख़्यालु हो त हिननि खे जुदा करियूं। ख़बर नाहे त माण्हुनि खे छा थो मिले ॿिनि प्यार करण वारनि खे जुदा करणु, रुसवा करण मां। ख़बर नाहे त माण्हुनि खे छा थो मिले। बाहिरुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। बाहिरुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। मिलण जो मुंडियूं यर असां कीन पातियूं, वरियूं लुड़क लारूं कतारूं असां लाइ। सवाइ तो उदासियूं निहोड़े वयूं हिन, सवाइ तो उदासियूं निहोड़े वयूं हिन, वसियूं कोन कॾहिं मल्हारूं असां लाइ। अखियुनि जूं कहाणियूं अञा यादि आहिनि, उहे तीर खंजर निहारूं असां लाइ। ॾिनई दर्द मुर्की सठा रूह साम्हूं, ॾिनई दर्द मुर्की सठा रूह साम्हूं, तॾहिं बि उमाणी मयारूं असां लाइ। तुंहिंजूं यार ॻाल्हियूं विसारण कुफ़र आहे, रहियूं बसि पिरी से पचारूं असां लाइ। बाहिरुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। हा मुंहिंजा प्यारा पीरी, जॾहिं बि प्यारे दोस्त सितार सांद सां वेहंदो आहियां तॾहिं सच पुछी त पंहिंजे प्यार ऐं मोहबत जा किसा छिड़ी पवंदा आहिनि ऐं आऊं माज़ीअ जे झरोकनि में गुम थी वेंदो आहियां। उहे पुराणा ॾींहं यादि करे पंहिंजे अंदर जा हाल अहिवाल पंहिंजे प्यारे दोस्त सितार सांद सां ओरींदो आहियां। वक़्तु गुज़रियो वञे, बसि यादूं रहिजो वञनि। दिलि जी तड़प हाण मारे थी, सॼण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार। सॼण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, तूं ई रहीं रूह में, तूं ई अखिड़ियुनि ठार। पीरी तुंहिंजे पार वाझाईंदे वरिह थिया। हा मुंहिंजा प्यारा पीरी, हा त नेबाड़ो सांद में को बि मज़ो नथो अचे, उदास उदास रहंदो आहियां। नेबाड़ो सांद जूं इहे गलियूं हा त खाइण अचनि थियूं, बसि दिलि चवंदी आहे त पखी वांगुरु उॾामी अची तुंहिंजे अङण ते लहां, तोखे ॾिसंदो रहां, तोसां ॻाल्हाईंदो रहां, तोसां कचहरी कंदो रहां। पर छा कजे पीरी, पर छा कजे पीरी, मजबूरी बि माण्हूअ खे मजबूर बणायो छॾे थी। तोखां जुदा हिकिड़ो पल बि मूंखां नथो गुज़रे, पर छा कजे हीउ ज़ालिम ज़मानो आहे। हिते अलाए छो माण्हू प्यार वारनि जा दुश्मन हूंदा आहिनि। न खोलियो न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। न खोलियो न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। किथे यार आहिनि, किथे आहे यारी, न ॿीहर मिलिया जे करे विया पुॼाणियूं। न खोलियो न खोलियो ॾुखनि जूं कहाणियूं, सताइनि थियूं यादूं
असांखे पुराणियूं सताइनि थियूं यादूं असांखे पुराणियूं। ही शफ़ी सांद अॼु बि तुंहिंजी राह निहारे थो, तोखे सारे थो मुंहिंजा प्यारा पिरी। आऊं त पंहिंजे हथ तिरीअ ते सदाईं अल्फ़ जो नालो लिखी अल्फ़ सांद लिखंदो आहियां ऐं चुमंदो आहियां। रब करे त तूं सदाईं शाद हुजीं, आबाद हुजीं, गुलाब जे गुलनि जीअं टिड़ंदो रहीं, महकंदो रहीं। हा मुंहिंजा पिरी, शाल सदाईं आबाद हुजी।